Tamo hinjakmani kwlaikha, nai naigadi, bolong bedekni adongrok khalaijak bilaijak bolong bisingo, tai bolong bedekni DFO Khowai district ni officer bobo phai sokpaijak. Miya horo mayung kumun mabrwi khai tonmani se chikon sasaui achomsa Atharamura bolong kuthugo thangkha. Obo ki bolong bedekni phaisingtwi kaham khe naikholjaya jai khaijayani bagwi de o mayung ba chikon sasaui thangnani nangkhana? Mayungni mung wngkha Kishore. Tabuk bolong bedekni phaisingtwi bolong kuthugo okhorlaijak mayungno rutuknani bagwi. Tabuk damba kaui tongkha, tabuk swk jora phano o mayung kuthung biyang thangkha, biyang tongkha, koktwmani bisingtwi srai srai khe saui maya kho. Tabuk rutuk lai tongo Atharamura bolong kuthugo. Hapung hathai bolong halong jotono bakhok laiwi khabrung laiwi bolong bedekni adongrok. Obo wngkha Teliamura bolong bedek habanokbai khopjak Mongia kami hatini mayung khamani jagao mayung khai tonjakmani. O mayung achomsa hor kuthugo chikon sasaui thangmani koktwma. Khwnanaidi tamo saka. কি নাম আপনার? কি? সজল? না, বুঝতে পারছি না। কি বিষয়ে, কিভাবে তোমার হাত থেকে হাতি ছুটে গেছে? আমার তো মোটে মারছে, ওই তারে মারার পরে আমি আসলাম আর পিছনে, এরপর দেখি আমার হাত মারছে, আমি গাছে বাড়ি খাইয়া পড়ে গেছি। তখন আমার হাত দিয়ে একটু টেক্কা মারা হয়ে গেছে। দৌড় দিয়া কোন দিকে গেছে? দৌড় দিয়া ওই মোটে তো ছাড়ছে না, মোটে লইয়া গেছে দৌড় দিয়া। হাতির নাম কি মুটি? যেটা ছুটছে কি নাম? কিশোর। এখন দপ্তর কি বলছেন তোমার? না, না, দপ্তরে কি বলছেন এখন? ফরেস্ট দপ্তর কি বলছেন? যে হাতিটা ছুটে গেছে তোমার হাতে থেকে, এটা ধরবার চেষ্টা ওগুলো করছেন না? ধরতে চেষ্টাও করছে না কেউ? ধরতে চেষ্টা করে, 4টার সময় পর্যন্ত তারা চেষ্টা করছে তারা। ধরতে পারছে না। বর্তমানে এখন, মানে, কোনখানে, কোন লোকেশনে আছে হাতি? হাতি আছে ধুমবাড়ি। কয়টা হাতি ছিল এই ক্যাম্পে? চারটা। চারটার মধ্যে একটা ছুটা। আমরা খবর সূত্রে জানা যায় যে এটা হলো বন হাতি আইয়া লয়ে গেছে। না, না, ওই মুটিয়েই মারছে, বন হাতি না। এখন বলে বন হাতির সঙ্গে। এখন বন হাতি আছে, মুটিয়ে মারা হয়েছে। তো দৌড়াদৌড়ি করে স্যার? ও স্যার, দৌড়াদৌড়ি করে? हाथी के बारे में। क्या होता है, वो लोग जानता है। आपको क्या मालूम है? वो बोलता है कि वो जो हाथी, वो माउथ, जान पहचान अच्छा नहीं है, वो हाथी, वो माउथ को अच्छा नहीं मिलेगा, ये बोलता है। इसलिए हाथी गड़बड़ कर दिया है, उनको गिरा देता है, माउथ को फैला दिया है। हाथी माउथ को मार के गिरा दिया। गिरा दिया। देख के वो भाग गया। भाग गया, ये बोल रहा है वो लोग। ये कौन सा एरिया है? एरिया कहाँ पे होता है, ये मालूम नहीं। अठारमुरा पहाड़। ये एरिया। ये एरिया अठारमुरा, ये यहाँ से ही तो गुम हुआ है हाथी। तो अभी क्या चल रहा है? वो आकर के खोज रहा है इसको, हाथी को? कल खोज रहा है, आज भी खोज रहा है। कब गया था हाथी? आज तो सामने, पूरा सामने, ठीक है। माने आज गया था ना? कल भी गया है, कल रात वो लोग आता है। पूरा आज तो फौजी माने पूरा फौजी। वो कैसे हुआ था? जो हाथी के खाना खाने के लिए गया था वहाँ पर जंगल में? कहाँ से हाथी गुम हुआ, कहाँ से? गुम माने, गुम तो यहाँ तो है। यहाँ से चला गया हाथी? वो तो हम मालूम नहीं। हम कल आ रहा है, 4 बजे में हम यहाँ पर। हाथी गुम हुआ है एक, ठीक है ना? ये कौन सा कैंप है? ये कैंप का नाम हम नहीं जानते हैं, वो गेट में है। आप यहाँ क्या कर रहे हैं? कौन सा काम करते हैं? मामा जी है, मामूली साथ हम कल आया था, तो कल घर चल जाऊंगा असम में। असम में। मामूली फांदी है, ये माउथ है। माउथ है यहाँ का? दुर्गा दोले, मामा जी का नाम।